महादेव्याः कुक्षीरत्नं शब्दजितवरात्मजं राजचन्द्रमहं वन्दे तत्त्वलोचनदायकम् परात्परगुरुवे नमः परं गुरुवे नमः परं गुरुवे नमः साक्षात् प्रत्यक्ष सद्गुरुवे नमो नमः सद्गुरुवे હે પરમ કૃપાળુ દેવ હે પરમ ઉપકારી પરમ પૂજ્ય પ્રભુ હે પરમ ઉપકારી પરમ પૂજ્ય બ્રહ્મચારીજી આપની સવિનય આજ્ઞા લય નિજ આત્મહિતા પ્રજ્ઞાવબોધના પુષ્પોનું ભક્તિગાન પ્રસ્તુત કરું છું બાળબ્રહ્મચારી પરમ પૂજ્ય ડૉક્ટર શ્રી શાંતિભાઈ પટેલના શબ્દોમાં કહું તો પુષ્પ બ્યાસી નિર્જરાક્રમ જેમાં આત્માની અચિંત્ય શક્તિનું મહાત્મ્ય સમજાય પુરુષાર્થની પ્રેરણા લાધે તેવું છે પુષ્પ ત્યાંસી આકાંક્ષા સ્થાન કે કેમ વર્તવું જેમાં સદગુરુ સેવા માટે પુષ્પ ચોરાશી મુનિ ધર્મ યોગ્યતા જેમાં જરૂરની ચેતવણી અને સાચો ઉપાય બંને છે પુષ્પ પંચ્યાસી પ્રત્યક્ષ અને પરોક્ષ જેમાં પ્રમાણનું અને આજ્ઞાનું ભાન થાય છે જય પ્રભુ चंद्र पद प्रणमु भाव निर्जरा राजे रे जेना वचन अनुपम पाई आत्मरत्न विराजे द्रव्य निर्जरा सर्वगतिमा हस्ति स्नान गणाती रे फूल तोय नीधू नाकता शुद्धि तेन मना आत्मा हल को थाय नहीं तो नहीं निर्जरा ले को रे मोक्ष मार्ग ना प्रकट करे तो द्रव्य निर्जरा पे को आत्मवीर यदि कर्म प्रकृति उदय थवाना की धीरे तो ना देवी नवी बंधाती संवरता क्या की धीरे रे पावन निर्जरातेने भाखी देव नभु न की दूरे उदय कर्म अक्षो भाव थी अंशे जे अंशे रागा दीवरते बन्द संतति पोषे रे ्यग् ज्ञानादिजे अंशे कर्म मेलते दोषे मिश्र शुद्धता एव वर्ते मोह जासु धीरे अयोगी गुणस्थाने पूरी भावनिर्जराशु धीरे दर्शन थया विना न पडे मोक्ष स्वरूप समजाया विना रहे नहि ते निरे शुद्ध विनानी सत्य निर्जराशे नी स्थानक थी चटको मोक्ष मार्ग नो लागे रे गमे नहीं बंधन ना कारण क्या वैराग्य जागे भव तरवानो कामी छोड़े बने तेटला कर मोरे छुटवानो रस्तो आराधे आवे आत्मिक धर्मो रे न छूटके व्यवहारे वर्ते अंतर थी तो त्यागी रे तल से आत्महितार थे लगनी साची लागी रे मुक्त भावना सदा मुकावे एजनी जराहे तूरे व्रत नियम तपते ने पोषे भव सागर मासे से तूरे चरणों लपिय तुम मोक्ष मार्ग दर्शावे रे पंचेंद्रिय पर्याप्त सन्न जीव भव्य मार्गमा आवे रे मार्गानुसारी गुणधारी पांचे लब्धि पामे रे पशम करण प्रायोग्यकारणना मेरे छेत्रण भेदे यथा प्रवृत्

माथाय निर्जरा तेथि असंख्य गुणी रे सम्यक दृष्टि जीवने क्षण क्षण थती नीर्जरा सुणी रे अभाव अनंतानुबंधी नो स्वरूप रमणता आपे रे विपरीत दृष्टि दूर थता बहु वर्तन मोहन व्यापेरे कषाय खसता परिणाम विशु धीरे प्रकर्ष प्रकर्षपणे निर्जरा असंख्य गुणी वधती रे सम्य दृष्टि केरी एकादश भूमि कारे क्रमे क्रमे वि उन्नतिनी सूचिता रेत्याख्यानि जाय कषाय पधारे रे निर्मल परिणामे निर्जरा असङ्ख्य गुणाकारे अनन्तानुबन्धि वियोजक अधिक शुद्धता वाो रे असङ्ख्य गुणी निर्जरा अधिक सप्तम पद सुधि भाळो रे मोह करे क्षय जा रे सप्तम पद सुधी मारे पाव विशुद्धि अतिशय योग्यय असंख्य गुणी त्यारे कर्म निर्जरा मुनिथि अधिकी अवीरती पद तो रे क्षायिक सम्यक दृष्टि अंशे सिद्ध दशा क्षायिक सम्यक द्रष्टि जारे उपशम श्रेणी चजतारे तारे मोह उपशम करता भावशुद्धि वधता रे असङ्ख्य गुणि निर्जरा करता, सफरी तृणकरण सफरि असङ्ख्य गुणि निर्जरा करे सर्व मोह उपशमति प्रिय क्षपक श्री जग तारे क्षय चारित्र प्रगृति करता भाव प्रकर्षे वद तारे असंख्य गुणी निर्जरा अधिकी कर क्षण मोहि बनतारे त्यापण असंख्य गुणी निर्जरा करि शुद्ध परिणम तारे शुक्ल ध्यान थी घादी कर्म सो बाली रे। जिन बद पामी बने अयोगी देशों कर्म ताली रे पूर्ण नीज रासाधी नेता सीध दशा संभा रे मो सर्वे जीव परम पद निज आत्मा अजवाली रे नथी निर्जरा के संवरत्या आस्त्रव है तुव भावे रे मिथ्यात्वादी रहा न थी तो शाथी कर्मो आवे आश्रव विना बंधन होए तो उदय शु आवे रे उदय विना ना कोई नीर जरा क्रम क्या थी तो लावे अरज सम थोड़े थोड़े पुरुपति गयो जोरे करी नीर जरा संवर साधी खातू वसूल थयूं तोरे आश्रव हे तू सर्व निवारा देव नवू थतु नारे तो हपता भर जाना शाश्वत सुख चूना श्रीमद् राज चन्द्रपद प्रणमो भावनीर्जराजे रे तेना अनुपम पामि आत्मरत्नविराजे रे द्रव्यनिर्जरा सर्वगतिमा हस्ति स्नानगणाति रेयिन वितूलनागता शुद्धि तेन मनात्